सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी यूनिट 8 सबक 15 मश्क 8 ॾहाई 4 एक्सरसाइज 8.4 ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक ताईं असां 8हों बाब मुकमल कयो। हिन सबक में असां 8हें बाब जी जाइज़े वारी मश्क यानी मश्क नंबर 8 कंदासीं। राइट इन सिम्बल्स। हाणे हेठि असां वटि कुझु एक्सप्रेशन न आहिनि, जेके जुमिला आहिनि उन्हनि खे असांखे अलजबरा जे सिम्बल्स में लिखिणो आहे। पहिरियों आहे कॉस्ट ऑफ एक्स बुक्स व्हेन प्राइस ऑफ वन बुक इज़ ₹18, यानी क्वांटिटी असां वटि जेका किताबनि जी आहे एक्स आहे ऐं हिकिड़े जी क़ीमत 18 आहे। असांखे लिखणी आहे टोटल क़ीमत उन्हनि जी। टोटल छा थींदी आहे? क्वांटिटी मल्टीप्लाई बाय प्राइस। सो उहा असांजी थी वेंदी। क्वांटिटी आहे असां वटि, लिखां थो पहिरियों नंबर, इन जो थींदी क्वांटिटी असां वटि आहे एक्स ऐं उनजी जेको आहे प्राइस आहे 18। सो इनखे मां लिखंदुसि 18x। इहो असांजो पहिरें जो थी वियो। उन खां पोइ ॿियो जेको आहे उन ते था अचूं। ॿियो थो चए 9b + 5a। हाणे इहो त सौ सिधो लिखियलु आहे, हिनखे रुॻो अददनि में लिखिणो आहे, हिन में निशानियुनि में सिम्बल्स में, यानी 9b ऐं प्लस जी आहे त प्लस जी साइन ऐं 5a। उन खां पोइ नंबर 3 इहो चवे थो 3 टाइम्स x + 5। हीअ त असांखे सौ सिधो ॿुधाए पियो थो, हाणे हिन में त को मसइलो ई कोन्हे। 3 टाइम्स x ऐं प्लस 5, इहो बि थी वियो। उन खां पोइ हाणे अचूं था असां चौथे ते, ट्वाइस ऑफ y, यानी y खां ॿीणो -2/3। उन मां 2/3 कट कयो। y खे ट्वाइस कयूं असां सभिनी खां पहिरीं, ठीकु आहे। ट्वाइस कयोसीं y खे, उन मां माइनस करिणो आहे छा 2/3। इहो बि थी वियो। बाक़ी रहियो पंजो। हाणे पंजो आहे 6 मोर देन p, यानी p त आहे, उन खां पोइ उन मां मोर करणा आहिनि, वधीक करणा आहिनि 6, p + 6। सवाल नंबर ॿियो, राइट दी फॉलोइंग इन वर्ड्स। हिन में कुझु एक्सप्रेशन न आहिनि, उनखे सेंटेंसिस में, जुमलनि में लिखिणो आहे आम ॿोलीअ जे। सो इहो मां तव्हां ते छॾियां थो। मां तव्हांखे हिकिड़ो ॿुधाए थो छॾियां त कीअं थींदो। जीअं x - y/2 आहे त इन मां लिखियो आहे त x ऐं y जे तफ़ावत जो अधु, या हीअ जेकॾहिं आहे त 3y मां 4 घटि, इन तरीक़े जा लिखणा आहिनि तव्हांखे। सो इहो त तमामु सवलो आहे। सवाल नंबर 2, राइट द नंबर ऑफ टर्म्स इन ईच ऑफ द फॉलोइंग एक्सप्रेशंस। हिननि इज़हारनि में केतिरियूं रक़मूं आहिनि उहो ॻणणो आहे। असांखे ख़बर आहे त रक़मुनि खे अलॻि कंदा आहिनि प्लस या माइनस जा साइन। वंड ऐं ज़रब अलॻि कोन कंदियूं आहिनि। सो असां ॻोल्हींदासीं हिन में प्लस ऐं माइनस जा साइन। हीअ प्लस जो साइन आहे, हिते आहे ई कोन, हिन में कोन्हे न। हिन में हिकिड़ो ऐं ॿ, हिन में हिकिड़ो ॿ ऐं टे, हिन में हीअ कोन्हे, हीअ आहे, हीअ आहे। हाणे ॻोल्हियो, ॻणियो, 1 2, हिन में हिकिड़ी, हिन में 1 2 3, हिन में 1 2 3 ऐं 4, हिन में हीअ हिकिड़ी 2 ऐं 3। सादी ॻाल्हि। सवाल नंबर चौथों, राइट 3 एक्सप्रेशंस कंटेनिंग 1 टर्म, 2 टर्म्स एंड 3 टर्म्स रिस्पेक्टिवली। यानी असांखे अहिड़ा इज़हार लिखणा आहिनि जंहिंमें हिकिड़े में हिकिड़ो टर्म हुजे, ॿिए में 2 टर्म्स हुजनि, 2 रक़मूं हुजनि, ऐं टे में असां वटि 3 रक़मूं हुजनि। असांखे ख़बर आहे त रक़मुनि खे अलॻि कंदियूं आहिनि प्लस ऐं माइनस जूं साइन। सो जेकॾहिं हिकिड़ो टर्म हूंदो त उन में प्लस माइनस जी साइन का बि कोन हूंदी। अहिड़ो तव्हांखे लिखिणो आहे एक्सप्रेशन जंहिंमें प्लस माइनस जी साइन न हुजे। जीअं 2x 5x 5ab 9yz, इन टाइप जा। उन खां पोइ 2 टर्म्स मतिलबु हिकिड़ी साइन हुजे प्लस जी ऐं हिकिड़ी साइन हुजे माइनस जी। ऐं 3 टर्म्स, उन में मतिलबु 2 साइंस हुजनि, पोइ भली 2 प्लस हुजनि, 2 माइनस हुजनि, या हिकिड़ी प्लस हुजे हिकिड़ी माइनस हुजे। उहे तव्हांखे लिखणा आहिनि। सिंप्लीफाई 4xy + 2xy + 2/3xy ऐं 9ab + 3ab + 3/5ab। हाणे सिंप्लीफाई करण जो छा मतिलबु आहे त हिनखे सादी सूरत में आणणो आहे, हिननि खे गॾु करिणो आहे। सभिनी खां पहिरीं असां छा ॾिसंदासीं त हीअ जेके रक़मूं आहिनि उहे हिकु जहिड़ियूं आहिनि या न आहिनि, या टर्म्स लाइक आहिनि या न आहिनि। सो असां ॾिसंदासीं त हिन में बि सब टर्म्स लाइक आहिनि ऐं हिन में बि सब टर्म्स लाइक आहिनि, छो त हिन में सभिनी में वेरिएबल a b आहे, हिन में सभिनी में xy हो।
उनजे करे असां छा कंदासीं हाणे जो हिननि सभिनी जा कोएफिशिएंट पाण में ऐड कंदासीं ऐं एक्स वाई खे जीअं जो तीअं लिखी छॾंदासीं, सिंप्लीफाई थी वेंदो। यानी असां छा कंदासीं जो लिखंदासीं 4 + 2 + 2/3 ऐं एक्स वाई, ऐं हिते असां लिखंदासीं 9 + 3 + 3/5 AB। उनखे हाणे सिंप्लीफाई करिणो आहे। हाणे हीअ त जेको आहिनि उहे ॿाराणी रियाज़ी आहे, इहो तव्हां पाण करे सघो था। क्वेश्चन 6 एड। हाणे एक्सप्रेशन ॾिनल आहिनि ॿ उन्हनि खे पाण में जोड़ करिणो आहे। असां सिर्फ़ु सवाल नंबर 3 था कयूं ऐं ॿिया तव्हां पाण ई करे सघो था। असां हिनखे कंदासीं एड कहिड़े तरीक़े सां, असां कंदासीं हिनखे एड उमूदी तरीक़े सां, यानी हिक ॿिए जे हेठां लिखी। सो असां लिखंदासीं पहिरीं हिकिड़ो एक्सप्रेशन, पहिरियों जेको आहे 12xy + 3x + 4y। उन खां पोइ असां खे लिखिणो आहे हीअ एक्सप्रेशन, पर अहिड़ी तरह लिखंदासीं जो टर्म्स जेके आहिनि हिक ॿिए जे हेठां अचनि। हाणे असां हिते ॾिसूं सभिनी खां पहिरीं असां वटि हिते कहिड़ो टर्म आहे, एक्स वाई आहे न, त असांखे हीअ एक्स वारो पहिरीं लिखिणो पवंदो। उन खां पोइ हिते एक्स आहे त हिते एक्स वारो टर्म जे हेठां लिखिणो पवंदो। उन खां पोइ हिते वाई आहे त वाई वारो टर्म लिखिणो पवंदो। यानी असां लिखंदासीं सभिनी खां पहिरीं हीअ टर्म 8xy, उन खां पोइ एक्स वारो टर्म लिखंदासीं, निशान ॾिसंदासीं सिंबल प्लस आहे, उनखे लिखियो असां 5x, पोइ वरी सिंबल ॾिसंदासीं हिते प्लस आहे, उन खां पोइ असां लिखियो 6y। हाणे हिननि खे कंदासीं असां एड करण में असांखे छा करिणो आहे जो सिर्फ़ु कोएफिशिएंट एड करिणा आहिनि ऐं जेको वेरिएबल आहे हुनखे जीअं जो तीअं लिखिणो आहे। सो हिन में 12 ऐं 8 जेको आहे उहो एड थींदा 20xy। हितां असांखे मिलंदो 3 + 5 8x, ऐं हितां असांखे मिलंदो 4 + 6 10y। सवाल 7 ऐं 8 एक्सप्रेशन जे सब्ट्रैक्शन जो आहे। हिकिड़े एक्सप्रेशन मां ॿियो एक्सप्रेशन सब्ट्रैक्ट करिणो आहे, यानी कट करिणो आहे। सो इन्हनि में मां सिर्फ़ु तव्हांखे सवाल नंबर 8 करे थो ॾेखारियां, ॿियो सवाल तव्हां पाण ई कजो। हिनखे असां कंदासीं उफ़क़ी तरीक़े सां, उमूदी तरीक़े सां कोन था कयूंसि। सो उफ़क़ी तरीक़े सां करण में मूंखे ॿई एक्सप्रेशन्स गॾु लिखणा आहिनि। यानी पहिरीं लिखियुमि x + 3y + 5z, उन खां पोइ माइनस जो साइन, उन खां पोइ ॿियो एक्सप्रेशन लिखियुमि ब्रैकेट में -9z। हाणे मूं उनखे छॾायो, उनखे छॾाइण लाइ थींदो x + 3y + 5z ऐं -2x थी वेंदो, ऐं हिते माइनस माइनस प्लस थी वेंदो 15y थी वेंदो, ऐं वरी माइनस माइनस प्लस थी वेंदो 9z थी वेंदो। हाणे मूंखे जेको आहे उहो हिकु जहिड़ा टर्म्स गॾु करिणा आहिनि। हीअ टर्म्स हिकु जहिड़ा आहिनि, हीअ जेको आहे उहो हिकु जहिड़ा आहिनि, ऐं हीअ जेके आहिनि उहे हिकु जहिड़ा आहिनि, ऐं इन्हनि खे मूंखे हाणे जेको आहे उहो गॾु करे लिखिणो आहे। मां हिकिड़ो स्टेप छॾे गॾु थो कयां, मां एक्स जा ॾिसां थो त प्लस में हिकिड़ो आहे ऐं माइनस में 2 आहिनि। सो माइनस बचंदो x, उन खां पोइ y जा प्लस में 3 आहिनि, हिते प्लस में 15 आहिनि, त इहे थींदा +18y, ऐं उन खां पोइ z जा आहिनि 5 हिते आहिनि ऐं 9 हिते आहिनि, ॿई प्लस में आहिनि, इहे थींदा 14z। विच ऑफ द फॉलोइंग आर ट्रू और फॉल्स स्टेटमेंट्स। हिननि मां कहिड़ा बयान जेके आहिनि उहे सचा आहिनि ऐं कहिड़ा कूड़ा आहिनि। हाणे सचा बयान हूंदा आहिनि जंहिंमें लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड हिकु जेतिरी हुजनि, उनखे सचा बयान चइबो आहे। जेकॾहिं बयान उहे बराबरि न आहिनि, छो त हिते बराबरी जो निशान आहे, त उहे बयान कूड़ा आहिनि। सो उन करे हाणे असांजी राइट हैंड साइड असांखे ख़बर आहे नंबर आहिनि हिते। हाणे लेफ्ट हैंड साइड खे कैलकुलेट कंदासीं, ॾिसंदासीं त बराबरि थियनि था या न, ऐं उन हिसाब सां असां लिखंदासीं त सचा आहिनि या कूड़ा आहिनि। हाणे सभिनी खां पहिरीं असां ॾिसंदासीं त 13 मां 5 विया त घणा बचंदा 8, 8 ऐं 3 बराबरि आहिनि, ज़ाहिरा कोन आहिनि। सो उन करे ई त असांजी सही सिधी फॉल्स थी वई। उन खां पोइ असां चऊं था हिन ते 13 - 5 घणो थींदो 8, 8 ऐं 5 बराबरि आहिनि, ज़ाहिरा कोन आहिनि। सो इहो बि असांजी थी वई फॉल्स। हिते 13 ऐं
5 थींदा 8, हिन पासे बि 8 आहिनि, 8 ऐं 8 बराबरि आहिनि, उनजे करे ही असांजी थी वई ट्रू। Question 10. Find the value of variable which makes the statement true. हिननि एक्सप्रेशंस में या हिननि स्टेटमेंट्स में असांखे वेरिएबल जी उहा क़ीमत या उहो मुल्ह ॻोल्हणो आहे जंहिंमें स्टेटमेंट सच साबित थिए। स्टेटमेंट सच साबित थियण जो मतिलबु आहे त स्टेटमेंट में ॿ हिसा हूंदा आहिनि, लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड, त उहे ॿई साइडूं पाण में बराबरि थियनि, छो त हिते बराबरी जो निशान आहे, उनजे करे असांखे मतिलबु बराबरि खपे। सो असां सवाल कयूं था चौथों नंबर, उन में असां ॾिसंदासीं लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड एक्स जी कहिड़ी वैल्यू ते बराबरि थिए थी। सो हिन में असां वटि लेफ्ट हैंड साइड छा आहे, लेफ्ट हैंड साइड असां वटि आहे 4x माइनस 10 ऐं राइट हैंड साइड छा आहे हिन में असां वटि, राइट हैंड साइड असां वटि आहे हिन में ही 2। हाणे असां लिखंदासीं जेकॾहिं एक्स असां वटि 1 हुजे त उन में असांजी लेफ्ट हैंड साइड छा थींदी, 4 into 1 minus 10, इहो असांजो थींदो -6, ऐं राइट हैंड साइड ॿई रहंदी छो त हिन में को वेरिएबल कोन्हे, ही ॿई बराबरि कोन्हनि, उनजे करे हीअ स्टेटमेंट फॉल्स आहे ऐं हीअ जेको आहे असांखे सही हिन ते खे कोन थो करे, सचो साबित कोन थो करे। उन खां पोइ एक्स खे असां रखंदासीं 2, त हीअ असांजो थींदो 4 multiply by 2 minus 10, इहो असांजो थींदो 8 मां 10 विया त -2, ऐं राइट हैंड साइड असांजी 2 ई आहे, इहो बि असांखे सेटिस्फाई कोन थो करे, इहो हिन ते स्टेटमेंट फॉल्स आहे ऐं इहो बि ग़लति आहे। उन खां पोइ असां कयूं था एक्स इज़ इक्वल टू 3, उन ते असां वटि थींदो 12, या मां सॼो लिखां जीअं तव्हांखे कंफ्यूजन न थिए, 4 into 3 minus 10, इहो थींदो 2, 12 मां 10 विया त 2 थींदो, इहो जेको आहे असांखे राइट साइड ते असांजो 2 आहे, उनजे करे हिन में असां ॾिसूं था त 2 बराबरि आहिनि, उनजे करे स्टेटमेंट हीअ ट्रू आहे ऐं हीअ असांजी उहा वैल्यू आहे जंहिं ते असांजो एक्स 4x minus 10 इज़ इक्वल टू 2 खे ट्रू साबित करे थो। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।